हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। मैं हूं सरिता। तो आज का इस वीडियो में फिर से दहेज प्रथा गीत लेकर आए हैं और वीडियो को पूरा देखिएगा और कैसा लगा कमेंट बॉक्स के माध्यम से जरूर बताइएगा। देखिए, इस गीत में लड़का के पापा लड़की के पापा से कैसे डिमांड करते हैं दहेज के लिए। लड़की चाहे कैसे भी हो, लड़का चाहे जैसे भी हो, पढ़े लिखे हो, काला हो, गोरा हो, लड़की कितना भी गोरा हो, पढ़ा लिखा हो, फिर भी लड़की को पापा को दहेज देना पड़ता है। लड़का को पापा को देखिए जिसका कुछ भी नहीं रहता है वो भी 4 लाख 5 लाख का डिमांड करते हैं। तो चलिए इस गीत के माध्यम से आप लोग सुनिए, हम सुनाते हैं और वीडियो को पूरा देखिएगा, बने रहिएगा इस वीडियो में। जेकर घरवा में बेटिया जवान हो गईल, जेकर घरवा में बेटिया जवान हो गई, ओकर रात दिन के खनवा हराम हो गईल, ओकर रात दिन के खनवा हराम हो गई। जेकर घरवा में बेटिया जवान हो गईल, जेकर घरवा में बेटिया जवान हो गई, ओकर रात दिन के निंदिया हराम हो गईल, ओकर रात दिन के निंदिया हराम हो गई। जेकर छप्पर पे खपड़ा ना दरवाजा में केवाड़ी, जेकर छप्पर पे खपड़ा ना दरवाजा में के, ओकर बेटवा के 5 लाख डिमांड हो गईल, ओकर बेटवा के 5 लाख डिमांड हो गई। जेकर घरवा में बेटिया जवान हो गईल, जेकर घरवा में बेटिया जवान हो गई, ओकर रात दिन के खनवा हराम हो गईल, ओकर रात दिन के खनवा हराम हो गई, ओकर रात दिन के निंदिया हराम हो गई। जेकर घरवा में बेटिया जवान हो गई, जेकर छप्पर पे खपड़ा ना दरवाजा में केवाड़ी, जेकर छप्पर पे खपड़ा ना दरवाजा में के, ओकर बेटवा के 9 लाख डिमांड हो गईल, ओकर बेटवा के 10 लाख डिमांड हो गई। जेकर घरवा में बेटिया जवान हो गईल, जेकर घरवा में बेटिया जवान हो गई, ओकर रात दिन के खनवा हराम हो गईल, ओकर रात दिन के खनवा हराम हो गई।